की मारो। अब मार दोई गोडा रापडी सुन कर मेला था, म केवढी गिरकी मारून मन पुस्तकी आईनी, अंगूठा फादर सु आप पाईनू। ई बेटी देखो नानकी सी याडी छ। ई बेटी देखो नानकी सी याडी छ। ई बेटी देखो नानकी सी याडी छ। बेटी देखो नानकी सी याडी छ। बेटी देखो नानकी सी याडी छ। ई बेटी देखो नानकी सी गाडी छ। छो बेटी बेठार याडी छ। चार बेटी बेठार याडी छ। याडी आप गाडी आग तुटगो, चाके निकळन पडगी दोई दिवडी दी। जुंड करगो आंग, याडी चली गई, याडी। ई बेटी देखो नानकी सी याडी छ। चार बेटी बेटारी उतो याडी छ। चार बेटी बेटारी उतो याडी छ। खाई लाड़े की वकील लड़का पाड़ी। दुसरं ना? वसंत, देवकाबाई, चंद्रभागा, चंद्रभागा, चंद्रभागाच्या तीरी। देखो, चंद्रभागा नाम पाड़ी याडी, याडीर नाम चांदा याडी। फुलसिंग राठोड। कतरा वेळ मांडवान लगाड थाणी नी याडी नखे नखेती पेटेन भुकी री हेणू, नखे नखेती संसार पिसा गोळा कर थाणी तारो वाडा गाडा बांधी। ए वकील वीरणा, वकील लड़का, मार दी बेटी पर तार छाया रे देस के ताणी नी, आज कोई छोड़ देन चलेगी, छोड़ देना। छोड़ जाया रे, फेरा होट कोनी रे आए वाला रे। आया रे, फेरा होट कोनी आए वाला। छोड़ जाया रे। आन भुला जाया रे, फेरा होट कोनी आए वाला। भुला जाया रे। याडी से छोड़ देन चलेगी, चले जा रे। फेर होटो कोनी आया, होटो कोनी जा। होटो आयच काई करतानी केन केनी मालम छ काई, मालम छ। भुला जाया रे, फेरा होटो कोनी। चले जाया रे। गोविंद रामधन राठोड। कोण भजन री लागी आवाड। आन भुला जाया रे। मदन महाराज का गुरवर। ओरो देखा भजनेरी आवाड। होटो कोनी आवाड करतानी 51 रुपया पारितोषिक दिनो एक हातेती। अरे सेवालाल दोई हातेती दा। वर कोई नोकरी येस दा, येस दा। नको मन वतरा वाचता, नको आलो कोनी वाचन लाव। काय, काय? रामसिंग चव्हाण, रेवाळ ढोलकेवाडी, ओर सामुती 21 रुपया। वादाबाई अमरसिंग चव्हाण, रेवाळ ढोलकेवाडी, ओर सामुती 21 रुपया से पेमेंट देतो। धन्यवाद सर। धन्यवाद, धन्यवाद। संज्या कन दे, संज्या कन कोई दे दो, संज्या कन दो। देवकाबाई गंगाधर राठोड ओर बेटी 20 रुपया बहुमान दिनी, ओर साथ साथ चंद्रभागा 20 रुपया बहुमान दिनी। दोई हातेती देणु, सेवालाल उनुरी झोळी भरतो रेणु। भूल जाया रे। राजा चले गे, रंग चले गे। सोने चांदी रे दरवाजा भुला गे। आन भुला जाया रे। राजा चले गे, रंग चले गे। सोने चांदीर बंगला छोड गे बापू, आपण काई विश्वास छ? 22? 22 राजू राठोड, रेवा ढोलक्यावाडी, ओर सामुती 21 रुपया। धन्यवाद। काम झालं तर धरती डोला खाती ती वसो। राजा चले गो, होटो कोनी आय, होटो कोनी जा। बाप चले गे रे, याडी चले गे। कोडी कोडी तिरे बंगला बांधी। अन छोड चले रे। दादा चले गे रे, पडदादा चले गे। काम कर कर ठोर मरे गे। भुला गया रे। ई याडी कतरा कोन कष्ट किदी हेणू। 17 जागा गी हेणू। बेटी कन पोटली बांधलन चली आव। बेटी कन पोटली बांधलन चली आव। आज पोटली तार कच्छ देवकाबाई, याडी पोटली छोडेन तो वेळ छे, वेळ। देवकाबाई आव। चंद्रभागाबाई, भाई बलाए तो आयवाळ हेगी, भाई न बलाए तो परे रेवाळ हेगी, रेवाळ। देख भाई पर भेनेर छाया, अन भेनेर छाया भाई पर रिये तो मया दया रिये, मया दया ज। इथं मया भाई, भाईर कान मरोडेवाळ एकच छ। उ कान मरोडे की मया बी छेनी, दया बी छेनी, मायरो बी छेनी, मायरो बी। कान मरोडेवाळ छ घरेर माई, सिस्टर माई। टोचेवाळ। महाराज कोणी तो माई ना। कान टोचना कच के। वो रोजगारी लगाडे, रोयन लगाडे ते। देख वो कान टोचेवाळी बाई, भाई जर दयाळू जर हेणू तो तमारो मायरो छ। नितोनी बंगला भाई भोजाईरो छ, बंगला भाई भोजाईरो छ। देखो याडियो, तमार मुना हात जोडूचू, हमनेन बी these भेने छ। हम भेनेरी हुसे पुराण छोड दिने छ, हमारी भेने हमारी गाटे जर छोडी गटडी री की एक तास लागे डावलो करे। जनुबाई गुनुबाई येर भेने छ। ओ शेटेरी भेने। मारी गाटे, म गोरमाटी छूं, वो जो वक्त में तो मालम छेनी। वत्त जर घेऊन नेन तो उन्होंने एक एक तास लागत, वो मारी गाटे बांध, छोडे ना, बांधेरी। बांधी बुंदी ले जाऊं गटडी जो। ई ठालो दियो। खायरो लेवो कोनी मार गटडी आवडी। ई रे ना। पेटे मायरो भाई, ठालो आयो ई रे ना। तारी गटडी छोडतू छोडतू धने हेगी रे ना, कर मारो गो। असो प्रेम रे काणू लागच, भेने करवी। भेने बी प्रेमीदार होणू लागच। जनाव गटडी छुटत, गटडी ज। अरे सेवा कीदो पुंडलिक, अरे पंढरी बणा नाको। सेवा कीदो याडी बापेर करतानी पंढरी बणा नाको। अंग पंढरी कोनी हेती। पुंडलिक केतो ना पंढरी हीच। हा? अरे वो सेवा करतो करतो कोळी करन ढगला मार मेलो। भगवान आयो, अजून कोळी रच्चवडत वटान जल्ले जानो। पटाले गो, अरे भगवान कलागो, म कोळी चवड कर मेलो तू। हनु मत ठोक लागो कोळी, घेर कचोळी भर मेलो तू, फिरम तो बळन। छ। अब आपणेन कते ती देव नी रे, देव कते, देव तो देव ऊपर देख रे। अबे, डीजे पर नाचरे पण पीले पाणी नी, मुंडो फेर दे रे, चेपरी मुंडो फेर दे रे। अरे ये पाच ऑपरेशन, ये 20-20 टाकार ऑपरेशन छ। मार 20-20 टाकार। जको आज डान्स करू तू, गोडा हरायला काय करू? हा? हे नावच गणमेती एक एक आखेर माई छिचार ले धाणी ने खाते पिशवी लटकाते आ। ए, जो मत मांदी, जो मत। जाऊचू, ए, जाऊचू, मारी गणान राखी बांधन आऊचू। जाऊचू, मांदा। जाऊचू, तारे जो कतरा काम करू करू, मारी एक बीज भाई छे जेन राखी बांधन आऊचू, राखी बांधन आऊचू। भेनाई गणमेती राखी बांधे। राखी बांधेरी हूँ भाई वास्ता आई। राखी बांधेन एक काकेर माई छिचार लामेरी, एक काकेर माई थैली। अन पाणी लोटा देरणा भोजाई एकड़ी मुंडो कीधी, एकड़ी मुंडो जन मेल दिनी छोरानन पिशवी मेल दिनी। अन हाते ती पाणी लेताणी टांगे धोल दी, टांगे जन। परभाती ती आई मळो कोनी ओन चाया। परभाती ती आई पण चा कोनी दिनी। परभाती ती आई पण मळो कोनी चाया। भाई रे खेते माई जाया रे। काळी आई घर, घर छेनी काई। ओळन दाळ दकाने पती लावा वोई। पुरणेरी पोळी घाला खरा वोई। काळी आव घर जना तो कोण? दकाने जाव, दाळ, गोळ, सेला ताणी पुरणेरी पोळी करताणी रटा रटान खरान रटान बंदा दे छे। भेन आव जना तो कोण? पाणी लोटा कोनी दिनी, खेतेन भेन निकळ गई। भेन आज। अरे भाई रे खेत मा चारी वाडी चारी वाडी फर मुंगेरी फाळी तोडा। बोला के तू कर तू घरे मळावा। अरे मुंगेर छोला जारेरी माटी काढली हो। आयरुणा छोला काढती पाटलीर माई काढलेन चली आवे। ए भोजाई के लागो। दर्शक वाट के लागो, छोला ती पाटी खावा के लागो। आज छोला ती खाले न कर जावाचा। अब कत पुरणे घाल्याची, कत घालेवाळ पण कत घाल्याची करन के दिनी। रे द, मार भाई गरीब छ। मुंगेर छोलान ज्यारेर बाटी खातानी भेन राखी बांधीन राखी माई टणको 1 रुपया मेल दिनो। 1 रुपया पावंगाळी, अब हे 10, 10, 20। देवकाबाई चंद्रभागा दोई भेने। देवकाबाई चंद्रभागा दोई भेने 25-25 रुपया। 50, 51 रुपया। 51 रुपया पारितोषिक दिनी एक हातेती। देखो याडियो, भाई पर तमार नजर। सेवालाल महाराज की जय। वा, वा, व्यंकट महाराज। काई काई आवताई मस्त मार दिनो।